आज सावन सोमवार के पहली सोमवार हरे, जेन म शिव भक्त मन के तांता अउ लाइन सब्बो मंदिर म देखे गिन हवे। आज पहली सावन सोमवार के दिन भगवान भोलेनाथ के भक्त मन बिहनिया ले ही महादेव मंदिर म तांता लगा के अपन अपन बारी के इंतजार करत रिहिन हे। रायपुर के खारून नदी के किनारे महादेव घाट म बने हटकेश्वर महादेव मंदिर इहां के सबले पुराना महादेव मंदिर हवे। इहां भी आज बिहनिया ले लोगन मन जल और बेलपत्र लेके महादेव के दर्शन करे बर अपन अपन बारी के इंतजार करत रिहिन हे। राजधानी के दूसर महादेव मंदिर म घलो आज सुबह से ही भक्त मन के लाइन देखे बर मिलत हे। उहें कतकोन झन जल अभिषेक करत हें, कतकोन झन दुग्ध अभिषेक करत हें अउ पूजा पाठ, जप अनुष्ठान घलो करत हें। ए दारी अधिक मास के सेती आठ बार सावन सोमवार पड़इया हे। एला देखत भक्त मन के उत्साह ह अउ जादा महसूस करे जात हे। भगवान भोलेनाथ तो हर की मनोकामना जानते हैं, तो मनोकामना मन में है, वो भगवान समझ जाते हैं। मैं यहाँ बहुत सालों से आ रहा हूँ, मेरा यहीं घर वर है, तो बहुत मेरे को आते जाते हो गया बहुत लंबे टाइम तक। हमारे बच्चे अच्छे रहे, सब घर सुख शांति से रहे, ये मनोकामना लेके आए हैं, सब अच्छे से रहे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।